पहिले तो मीठी मीठी बोली बोल बोले लगई हो हाय अल्लाह बोली बोल बोले लगई हो हाय हो हाय अल्लाह लेकिन फिर भी हुसैन नहीं गेलई हो हाय हो हाय अल्लाह लेकिन फिर भी हुसैन नहीं गेलई हो के सब तोरा पीछे हो जाई है के सब तोरा आगे हो हाय हाय अल्लाह के सब तोरा आगे हो हाय हो हाय अल्लाह के सब जाई है घोड़ा पर सवार हो हाय हो हाय अल्लाह के सब जाई है घोड़ा पर सवार हो Presented by Chand Recording Studio, Bheda Road, Barsam. बच्चा बच्चा पीछे हो जाइए बालिन तोरा आगे हो हाय हाय अल्लाह बालिन तोरा आगे हो हाय हो हाय अल्लाह मर्द मुजाहिद घोड़ा पर सवार हो हाय हो हाय अल्लाह मर्द मुजाहिद घोड़ा पर सवार हो पिल्लुओ नहीं मारै हो हुसैन चिटियो नहीं मारै हो हाय अल्लाह चिटियो नहीं मारै हो हाय हो हाय अल्लाह खोजी खोजी मारै छै दुश्मन में हो हाय हो हाय अल्लाह खोजी खोजी मारै छै दुश्मन में हो Presented by Chand Recording Studio, Bheda Road, Barsam. खानमो नहीं खैला हो हुसैन पनियो नहीं पियला हो हाय अल्लाह पनियो नहीं पियला हो हाय हो हाय अल्लाह सजादा में गर्दन तू काटेला हो हाय हो हाय अल्लाह सजादा में गर्दन तू काटेला हो Sumit Satish Rahima.
बरसा।